हम धर्मेंद्र लाल ब्रह्मचारी सूर्यानंद महाराज के चरणों में गोड़ छू के गोड़ लागतानी। हम सुनले बानी कि अपना भक्तन से भगवान भी हार जालन। रउआ से प्रार्थना बा, पूरा श्रद्धालु आज रउआ बिना उदास बाड़न। एगो हमार रउआ से अर्जी बा, यह प्रार्थना कर तनी रउआ से। कैसे? रउआ बिना भइल सब अनाथ जी, रउआ बिना भइल सब अनाथ जी। नाथ रउआ आवे के परी, रउआ बिना भइल सब अनाथ जी। नाथ रउआ आवे के परी। जब से छोड़ के गईनी हमनी के साथ जी, जब से छोड़ के गईनी हमनी के साथ जी। नाथ रउआ आवे के परी, रउआ बिना भइल सब अनाथ जी। नाथ रउआ आवे के परी। रउआ सिवा ना कोई दूसरा के आस बा। हे विश्वासी हर घट मेरा उर्वास बा। रउआ सिवा ना कोई दूसरा के आस बा। हे विश्वासी हर घट मेरा उर्वास बा। करता सो बिनती जोरी हाथ जी, करता सो बिनती जोरी हाथ जी। नाथ रउआ आवे के परी, रउआ बिना भइल सब अनाथ जी। नाथ रउआ आवे के परी। रोवताट झुलुहा कहवा गइले झुलवैया। नइखे लहरात फूलवन के पतैया। रोवताट झुलुहा कहवा गइले झुलवैया। नइखे लहरात फूलवन के पतैया। सालते सुरतिया दिन रात जी, सालते सूरत
बतिया दिन रात जी, नाथ रउआ आवे के परी। रउआ बिन भइल सब अनाथ जी, नाथ रउआ आवे के परी। बाबा सूर्यानंद आनंद कहिया आई, मधुर स्वर में अब के भजन सुनाई। बाबा सूर्यानंद आनंद कहिया आई, मधुर स्वर में अब के भजन सुनाई। दर्शन बिना तरसे सब जमात जी, दर्शन बिना तरसे सब जमात जी, नाथ रउआ आवे के परी। रउआ बिना भइल सब अनाथ जी, नाथ रउआ आवे के परी। जब से छोड़ के गईनी हमनी के साथ जी, जब से छोड़ के गईनी हमनी के साथ जी, नाथ रउआ आवे के परी। रउआ बिना भइल सब अनाथ जी, नाथ रउआ आवे के परी। रउआ बिना भइल सब अनाथ जी, नाथ रउआ आवे के परी।